ഗും ഗുരുഭ്യോ നമ. ഓം ഗം ഗണപതയേ നമ. ഓം സം സരസ്വതീ നമ. ഓംകാരപ്പൊരുളാം ജഗജ്ജനനി നിൻ പാദം സ്മരിച്ചന്വഹം. ശങ്കാഹീനമുരച്ചിടാം സവിനയം സത്യം പരം ധീമഹി. കൂജന്തം രാമ രാമേതി മധുരം മധുരാക്ഷരം ആരുഹ്യ കവിതാശാഖാം വന്ദേ വാൽമീകികോകിലം. രാമായ രാമഭദ്രായ രാമചന്ദ്രായ വേധസേ രഘുനാഥായ നാഥായ സീതായ പദേ നമഃ. സംസാരസാഗരേ മഗ്നം ദീനം മാം കരുണാനിധേ കർമ്മഗ്രാഹഗൃഹീതാംഗം മാമുദ്ധര ഭവാർണവാത്. വാൽമീകി രാമായണം ത്രയശീതതമ സർഗ. രാമാശ്വാസനം. രാഘവശ്ചാപി വിപുലം തം രാക്ഷസാവനൗകസാം ശ്രുത്വാ സംഗ്രാമനിർഘോഷം ജാമ്പവന്തമുവാചഃ. സൗമ്യ നൂനം ഹനുമതാ ക്രിയതേ കർമ്മ ദുഷ്കരം ശ്രൂയതേ ഹി യഥാ ഭീമാ സുമഹാനായുധസ്വനാ. തദ്ഗച്ഛ കുരു സാഹായ്യം സ്വബലേനാഭിസംവൃത ക്ഷിപ്രമൃക്ഷപതേ തസ്യ കവിശ്രേഷ്ഠസ്യ യുധ്യത. ഋക്ഷരാജസ്തഥോക്തസ്തു സ്വേനാനീനേകേന സംവൃത ആഗച്ഛത് പശ്ചിമം ദ്വാരം ഹനുമാൻ യത്ര വാനരാ. അദായാന്തം ഹനുമന്തം ദദർശർഷപതി വാനരൈ കൃതസംഗ്രാമൈ ശ്വസദ്ഭിരഭീസംവൃതം. ദൃഷ്ട്വാ പതി ഹനുമാംശ്ച തദ്രീക്ഷബലമുദ്യതം നീലമേഘനിഭം ഭീമം സംനിവാര്യ ന്യവർത്തത. സതേന ഹരിസൈന്യേന സംനികർഷം മഹായശാ. ശീഘ്രമാഗമ്യ രാമായ ദുഃഖിതോ വാക്യമബ്രവീത്. സമരേ യുധ്യമാനാനാമസ്മാകം പ്രേക്ഷതാം പുര ജഘാന രുദതിം സീതാമനന്ദ്രിജദ്രാവണാത്മജാ. ഉത്ഭ്രാന്തചിത്തസ്താം ദൃഷ്ട്വാ വിഷണ്ണോऽഹമരിന്ദമ. തദഹം ഭവതോ വൃത്തം വിജ്ഞാപയിതുമാഗതാ. തസ്യ തദ്വചനം ശ്രുത്വാ രാഘവഃ ശോകമൂർച്ഛിത നിപപാത തഥാ ഭൂമൗ ഛിന്നമൂല ഇവ ദ്രുമാ. തം ഭൂമൗ ദേവസംകാശം പതിതം പ്രേക്ഷ്യ രാഘവം അഭിപേതു സമുത്പത്യ സർവദാ കപിസത്തമാ. അസിഞ്ചൻ സലിലൈശ്ചൈനം പത്മോത്പല സുഗന്ധിഭിः പ്രദഹന്തമാനാ സത്യം സഹസാഗ്നിമിവോച്ഛിതം. തം ലക്ഷ്മണോऽഥ ബാഹുഭ്യം പരിഷജ്യ സുദുഃഖിതാ ഉവാച രാമമസ്വസ്ഥം വാക്യം ഹേത്വർത്ഥസംയുതം. ശുഭേ വർമ്മണി നിഷ്ടന്തം തോമാര്യ വിജിതേന്ദ്രിയം അനർഘ്യേഭ്യോ ന ശക്നോതി ത്രാതും ധർമ്മോ നിരർത്ഥകാ. ഭൂതാനാം സ്ഥാവരാണാം ച ജംഗമാനാം ച ദർശനം യഥാസ്തേന തഥാ ധർമ്മസ്തേന നാസ്തീതി മേ മതി. യഥൈവ സ്ഥാവരം വ്യക്തം ജംഗമം ച തഥാവിധം നായമർത്ഥസ്തഥാ യുക്തസ്ത്വദീനോ ന വിപദ്യതേ. യദ്യധർമ്മോ ഭവേത് ഭൂതോ രാവണോ നരകം വ്രജേത്. ഭവാംശ്ച ധർമ്മയുക്തോ വൈ നൈവം വ്യസനമാപ്നുയാത്. തസ്യ ച വ്യസനാഭാവാത് വ്യസനം ച ഗതേ ത്വയി. ധർമ്മോ ഭവത്യധർമ്മശ്ച പരസ്പര വിരോധിതൗ. ധർമ്മേണാപലഭേദ്യർമ്മ ധർമ്മം ചാപ്യധർമ്മത. യദ്യധർമ്മേണ യുജ്യേയുര്യേഷ ധർമ്മ പ്രതിഷ്ഠിത. യദി ധർമ്മേണ യുജ്യേര എന്നാധർമ്മരോചയോ ജനാ. ധർമ്മേണ
चरतां धर्मस्तदा चैषां फलं भवेत् यस्मादर्था विवर्धन्ते येष्य धर्मा प्रतिष्ठिता क्लिश्यन्ते धर्मशीलाश्च तस्मादेतौ निरर्थकौ वर्त्यन्ते पापकर्माणो यद्यधर्मेण राघव वद कर्म हतो धर्मा स हतकं वदिष्यति अथवा विहितेनायं हन्यते हन्ति वा परं विधिरालिप्यते तेन न सा पापेन कर्मणा अदृष्टप्रतिकारेण त्यव्यक्ताना सदा सदा कथं शक्यं परं प्राप्तुं धर्मेणारि विकर्षण यदि सत् स्यात् सदं मुख्या नासत् स्यात् तव किञ्चन त्वया यदीदृशं प्राप्तं तस्मात् सन्नोपपद्यते अथवा दुर्बलक्लीबो बलं धर्मोऽनुवर्तते दुर्बलो ह्यदमर्यादो न सेव्य इति मे मति बलस्य यदि चेद्धर्मो गुणभूतपराक्रमे धर्ममुत्सृज्य वर्तस्व यथा धर्मे तदा बले अथ चेल्सत्यवचनं धर्मा किल परं तपः अनृतस्तुय्य करुण किं न बन्धस्त्वया पिता यदि धर्मो भवेत् भूत अधर्मो वा परं तप न स्म हत्वा मुनिं वज्रे कुर्यादित्यं शतक्रतो अधर्मसंश्रितो धर्मो विनाशयति राघव सर्वमेतद्यथा कामं कागुल्स्था कुरुते नर मम चेदं मदं ताथा धर्मोऽयमिति राघव धर्ममूलं दया छिन्नं राजमुत्सृजता तथा अर्थेभ्यो हि विवृद्धेभ्यः संवृत्तेभ्यस्ततस्तदा क्रिया सर्वा प्रवर्तन्ते पर्वतेभ्य इवापगा अर्थेन हि वियुक्तस्य पुरुषस्याल्पतेजसा विच्छिद्यन्ते क्रिया सर्वा ग्रीष्मे कुसरितो यथा सोऽयमर्थं परित्यज्य सुखकाम सुखैदिता पापमारम्भते कर्तुं ततो दोष प्रवर्तते यस्यार्थास्तस्य मित्राणि यस्यार्थास्तस्य बान्धवा यस्यार्थः स पुमां लोके यस्यार्थः स च पण्डिता यस्यार्थः स च विक्रान्तो यस्यार्थः स च बुद्धिमान् यस्यार्थः स महाभागो यस्यार्थः स गुणाधिकम् अर्थसहिते परित्यागे दोषा प्रव्याहृदामयां राजमुत्सृजता वीराय न बुद्धिस्त्वया कृता यस्यार्था धर्मकामार्थास्तस्य सर्वं प्रदक्षिणम् अथ नेदार्थकामेनानार्थशक्यो विजिन्वता हर्षकामश्च दर्पश्च धर्मक्रोधशमोधम अर्थदेतानि सर्वाणि प्रवर्तन्ते नराधिपा येषां नश्यत्ययं लोकश्चरतां धर्मचारिणां तीर्थास्त्वयि न दृश्यन्ते दुर्दिनेषु यदाग्रहा त्वयि प्रव्राजिते वीर गुरोश्च वचने स्थिते रक्षसा बहृदा भार्या प्राणै प्रियतरा तव तदद्य विपुलं वीर दुःखमिन्द्रजितकृतं कर्मणा व्यपनेष्यामि तस्मादुत्तिष्ठ राघव उत्तिष्ठ नरशार्दूला दीर्घबाहो दृढव्रता किमात्मानं महात्मानमात्मानं नवबुध्यसे अयमनघ तवोदित प्रियार्थं जनकसुधानिधनं निरीक्ष्य रुष्टा सहय गजरथां सराक्षसेन्द्रं दृश्यमिषुभिर्
विनिपादयामि लङ्गाम् इत्यर्षे श्रीमद् रामायणे वाल्मीकिये आदिकाव्ये चतुर्विंशतिसहस्रिकायां संहितायां युद्धकाण्डे रामाश्वासनं नाम 300तमः सर्गः।